उ कौन डर होला कि कोनो आदमी रहे और उ जब शहर में चल गए तो एगो तो घर में बैठली रहनी बीवी और दूसर की हो गए बस उतार लिया। यही से मेहरारू डरनी बड़ा बंठन के आज चोना दिखाई के आने कहे नहीं। वही तरह एगो दुल्हन समझावत बा अपने आदमी के कैसे कहत बा पहिला लेखा तोहरे ना उ हमरा से बात हो बानी जब प्यार देला मुखा पहिला लेखा तोहरे ना उ हमरा से बात हो मांगी जब प्यार देला मुक्ता वाला तो काहे हमसे मुनावत ना जरिया जरिया सुता पटनी तो मत बोल कर लेकिन आदमी कहता कि सुन सुन तोरो गलती बा ना तो तू टाइम से हमार कोनो काम सुनत रही है ना करत रही है। यही से हमारा न्यूज और मिजाज बदल गए ना। यही से हम ऐसा गलती कही नहीं है। तू चाहे क्या गलती मान आ चाहे सही मान तोरे ना गलती है। मेरुआ कह जे कि कहो हमार कौन गलती है मर्दा बतावत बा झगड़ा तू जनू सहरिया में आदत बिगड़ल जाके बहरिया में झगड़ा तू जनू सहरिया में जाके बहरिया में मर्दा कहत बा यही से ले आईनी हम सुघर कनिया बाबूजी कैसन कनिया रहे वो कम ना रहे बतावत बा यही से ले आईली हम सुघर कनिया यही से ले आईली हम सुघर कनिया जादू मार के दुनिया कहत बे भैया जादू मार के अब जादू मार के बालम के फसवल सर में कमली
मन करती हूँ। देखा भैया लड़कियां कहत बा बलबू के तू बलस बंगाली लिया रे बंगाली लिया सीता अबली खिला के मजा मरल सरी बंगाली भैया ई का कहला सा काहे हम दूसर लेके आइए एकर कारण सुन वो कलश की बोला तोहार हम सुनबे करब लइकवा कहत बा झोझला ले लहल हो पर नैन रसीला झोझला ले लहल हो पर नैन रसीला ऐसा न स्वाद नाही खान मिला